श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वत्यै नमः। ॐ श्री वेदपुरुषाय नमः। अजास्य पीतवर्णस्य यजुर्वेदोक्षसूत्रधृक् वामे कुलिशपाणिस्तु भूतितो मङ्गलप्रदः। हरिः ॐ सादाससपाति मदभूतां प्रियामिन्दरस्य काम्यं सारिं मेधामयासि खग्गुसवाहा जाम्येधान् देवगणाः पितरश्चोपासते तायामामतिया मेधायाग्ने मेधाविनं कुरुस्वाहा मेधां मे वरुणो ददातु मेधामग्निः प्रजापतिः मेधामिन्द्रश्च वायुश्च मेधां धाता ददातु मे स्वाहा इदं मे ब्रह्मचक्षतरं चोभे श्रियमश्नुतां मयि देवा दधातु श्रियमुत्तमां तस्यै ते स्वाहा। हरिः ॐ